बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के कृषि मंत्री अउ साजा विधायक रविंद्र चौबे ला परिस दिल के दौरा, अउ नेता मंत्री संग जनता भी रविंद्र चौबे के ठीक होए के दुआ करत हे। आप मन ला बता दन कि छत्तीसगढ़ लोकसभा के चुनई के बाद छत्तीसगढ़ शासन के दिग्गज मंत्री मन लगातार उत्तर प्रदेश के लखनऊ म प्रचार करत रहिन। उहें, प्रचार म छत्तीसगढ़ शासन के कृषि मंत्री तको शामिल रहिस। फेर चौबे ला अचानक दिल के दौरा पड़िस। आनन फानन म लखनऊ के सहारा अस्पताल म भर्ती कराए गए रहिस। चौबे जी को हार्ट अटैक आने की जानकारी अभी न्यूज़ चैनलों के माध्यम से पता चला है और हम सब इस खबर से काफ़ी आहत हैं और ईश्वर से इच्छा करते हैं, ईश्वर से हम लोग कामना करते हैं, पूरे साजा विधानसभा की जनता की शुभकामनाएं आदरणीय हमारे नेताजी के साथ है और वो जल्द ही स्वास्थ्य लाभ लेकर जनता की सेवा में वापस इस क्षेत्र में लौटेंगे, ऐसा हम सब शुभकामना उनके लिए ईश्वर से कर रहे हैं। आज सभी कार्यकर्ताओं को सुबह सुबह पता चला है कि हमारे जो कृषि मंत्री जी हैं रविंद्र चौबे जी को जो माइनर अटैक आया है, लेकिन भगवान की दुआ और पूरे जनता की दुआ है यहाँ पर, वो सही सलामत है। और अभी अभी हमने उनके तिवारी जी से भी बात किया तो उनसे पता चला कि नॉर्मल अटैक में अभी चौबे जी अभी ठीक है, उनकी तबीयत भी नॉर्मल है, स्वस्थ है और माँ महामाया की कृपा भी है और जनता का भी आशीर्वाद है। जब ये बात साजा विधानसभा के लोगन मन ला पता चलिस, त कोनो मंदिर म पूजा करत, त कोनो भगवान ले चौबे के तबीयत म सुधार के कामना करत हे। बहरहाल, चौबे के तबीयत म सुधार होए हे। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल के रिपोर्ट।